सभ्य मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नेहाय खाय के साथे आज से होए छठ महाव्रत के शुरुआत, ई 4 दिन चलत। गृह मंत्री सभे के चिंतन शिविर के आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कर सका थन संबोधित। एनआईए दफ्तर अब सभे राज्य में खोलल जाए। मोकामा और गोपालगंज में हो रहल विधानसभा उपचुनाव में मुख्यमंत्री नीतीश कुमार प्रचार लेल अबले न गेलन। जदयू राष्ट्रीय अध्यक्ष पद लेल चुनाव 8 दिसंबर के करावल जाए, माने अब ललन सिंह के भी हो सका है पत्ता साफ। दिल्ली के इंदिरा गांधी अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा दुनिया के 10 गो व्यस्तम हवाई अड्डा में से एक है। देश देशांतर मगहिया दलान अपन 86वां ऑनलाइन कार्यक्रम में आयोजित कैल छठ गीत संध्या, जेकर अध्यक्षता डॉक्टर मिथिलेश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। सपा के आजम खां के भेटायल 3 बच्छर के सजाए। गुरपा टीसन भीर दुर्घटनाग्रस्त मालगाड़ी के मलबा 40 घंटा बाद भी अबले न हटावल जा सकल है। रेल परिचालन हो रहल है बाधित। रूसी राष्ट्रपति पुतिन कहलका कि ऊ परमाणु हमला न करतन। रूस देलक धमकी जे यूक्रेन के मदद कैल गेल त ऊ उपग्रह के भी मार गिरा सके है। शेरखोन से हजारों लोग के सुरक्षित निकालल गए। ब्रिटेन के नवनियुक्त प्रधानमंत्री ऋषि सुनक कहलन अगला पीढ़ी भी ब्रिटेन में दिया जरावत। सीताकुंड भीर स्थित पंचदेव धाम मंदिर के पुजारी रत्नेश्वर बाबा के अबले कोई सुराग न भेटा रहा है। वो मंगलवार से लापता हाथ। मगध मेडिकल कॉलेज में अब प्लेट्सलेट्स चढ़ाना एकदम से आसान हो गए। मोहड़ा में एक रात 3 घर में चोरी हो गए। राजकीय सम्मान के साथे सिपाही राजेश के अंतिम संस्कार विष्णुपद घाट में कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में भारत नीदरलैंड के 56 रन से हरा के तालिका में सबला ऊपरे जगह बना लेला। महिला क्रिकेटर के भी अब भेटायत पुरुष लेखा बराबर मैच के फीस। टी20 विश्व कप में जिम्बाब्वे पाकिस्तान के 1 रन से हरा दिलक, तब उन्हें दक्षिण अफ्रीका बांग्लादेश के 104 रन के बड़गर अंतर से हरौलक। दक्षिण अफ्रीका के रिली रोसियू बनौलन नवाद 109 रन। और मौसम के जहां तक जानकारी है, मौसम विभाग कहल है कि पारा तेजी से लुढ़क रहा है, ठंड से बचथिन। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।